संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हो कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हमन सब चले, मैं और चारू पापा और चारू करके मार्केट। इधर आओ, चारू को बताओ। और चारू आज पहन ले हे संगवारी हो, ठंड के दिन है तो गरम गरम कपड़ा दिखावा जी इसका के चारू ला। ए देखो मेरी चारू कितना क्यूटी क्यूटी लग रही है ना चारू, क्यूटी लग रही है। देखो हाँ जी हाँ, चारू बेटा एकदम क्यूट लगत है संगवारी हो। कैसे लगत है आप मन कमेंट में बताओ। तो चलो ब्लॉग में मिलथन आप मन ला। चुके हैं मार्केट। अब ये देखो चारू ला हमार चारू, चारू मजा आ रहा है, चारू ला मजा आ संगवारी हो। का हो गई? ये देखो पापा थैला भूल गई से थैला लेके आ। तो संगवारी हो, एती हमन के थैला ह जल गे हे संगवारी हो, काबर कि ना चारू के पापा ह ना इंजन के पास शायद तक ना थैला ला रख दे रिहिसे और थैला ह ना कपड़ा वाला रिहिसे, तो थैला जल गे रिहिसे। तो एती ना नया थैला खरीदत रहेन संगवारी हो, सामान रखे बर थैला लेके आए रहेन, ते तो फट चुके रिहिसे। खरीदत हे संगवारी हो, चुटचुटिया जेला बोलथे गंवार फल्ली, देखो साग सब्जी, ये देखो साग सब्जी खरीदत हे। एती संगवारी हो एकदम हरा भरा सब्जी, देखो भिंडी, टमाटर, गाजर, गोलिंदा भांटा, बैगन, केला ले लो कहत रहिसे। और मस्त एकदम सब्जी पक रहिसे बाबा हा, भारी टेस्टी टेस्टी सब्जी रहिसे, लेकिन महंगा भी बहुत ज्यादा रहिसे संगवारी हो। एमा संगवारी हो एकदम फ्रेश फ्रेश सब्जी मिलथे। ओकरे सुबह सुबह आ चुके हन हमन, लगभग 9:30 बजे निकले रहे हन, तो मस्त फ्रेश सब्जी मिलथे ही करके आज सुबह जल्दी आ गए हवन संडे बाजारे करके। ये भी देखो संगवारी हो, मिर्ची, मिर्ची के दाल कल खाबो तो गए ऊपर चल, बतका मिर्ची खाबो बता, दू ठन खाबो चल ऊपर चल। एती आगे लाल लाल टमाटर लेहे बर संगवारी हो, देखत हो टमाटर छाटत हे पापा, मैं बस वीडियो बनात हूँ। भैया, टमाटर कैसे है? 40 रुपये। तो फूल कितना प्यारा लगत हे संगवारी हो, गोंदा फूल। संगवारी हो, एती हमन आ चुके हन मार्केट से और नाश्ता भी कर चुके हन। और एदे मोर पति देव बैठ चुके हैं भाजी निमारे बर। ये दे ले, ये दे भाजी ले लो, भाजी। भाजी ले लो। आवा, आवा। और ये देखो, एती चारू खेलत हे। ए, एला नहीं कर, सब गिर जाही। सब कोहे मन है ना। वो देखा कागज लमरा थे तेरे। ये देखा तो संगवारी हो बदमाशी। ए, चल छोड़ मन ला, निकल। ए ले धर। आए तिया। सब ठीक। चलो, एकर हेल्प करे लग देत हवा। तो संगवारी हो, एती मोर हस्बैंड जी ला गाना सुनात रहे, मोर बर ले देना राजा लाली लुगरा कहत रहे हवा। तो मोर पति देव ला गेजेक ला दांत ला निपोर देत रहिस संगवारी हो। अबे देखो, एती मैं रखे हों दे काटे बर एला, अउ एती मैं, हाँ, ये देखो प्याज भाजी, का का भाजी लाए हन पता है? प्याज भाजी लाए हन और पालक भाजी लेके आए हन और सादा भाजी लेके आए हन, मसरी और सादा भाजी बना हन करके। मोला बहुत पसंद है संगवारी हो भाजी, मैं ह भाजी खाता हूँ, ये तो ओतका खावे नहीं। तो पहले निमार लेथन, ओकर बाद आप मन से मिलथन। मौसी के बाहर कैसे घुमात हे तेला, ये देखा तो वो दे प्याज भाजी काटत रहे तो कितना ज्यादा आंसू निकलत हे। अब ये चारू ह दे, देखा तो रोवत हे अउ उतरा भी नहीं कहत हे अउ रोवत भी नहीं। वो खेलही जी रहन दो तो। का चीज छेकत हो? तो चारू के पापा वाले कैसे खिलाथे तेला, वो कति जाथे, बंदर बन गए हे एकर पापा हो गए। दी, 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 दी। चारू, चारू, खेलो पापा के साथ, खेलो, खेलो। लइका के लिए संगवारी हो, बड़े मन ला भी बच्चा बन जाना पड़थे, उसे ओकर पापा ह बच्चा बन के ओला खिलात हे मस्त। घोड़ा, चल टिक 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 टिक, घोड़ा, चारू पापा घोड़ा बन गए हैं। आजा। देखो। संगवारी हो, अभी दोपहर के टाइम होथे अउ एती मैं हा चारू ला लइका मन सब मिलके हमन खिलात रहे ना, और चारू के साथ एक ठो प्रैंक करत हन संगवारी हो, आप मन आगे ब्लॉग में देखो। नहीं जा। तू नहीं खेल रही है तो और क्या चढ़ेगी उसमें? हाँ, नहीं है, तेरा नहीं है वो। अब उसका हो गया, डॉल का, छोटी चारू का हो गया। ये देख। हाँ। ओ दे। ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। ओ दे, तोर गाड़ी में बैठे बेटी, ओ दे, देखबे, देखबे, हाँ। नी दहा जी, गाड़ी में चढ़ात नहीं, ओला मत दहा। ए, दे जा। दे ना का। कहाँ जाई? अब कचरा डब्बा में जाई। हाँ, कर रहा है। फेंका, फेंका रहा है। चारू, तोर ध्यान अंते अंते रथे ना। ओ दे। संगवारी हो, एती ना चारू ह ना अपन गाड़ी म नइ चलो कहत रहिसे, ओकरे बर ना डॉल ला बैठार के चारू के साथ प्रैंक करत रहे। संगवारी हो, आप मन देख सकथो कितना ओला मजा आत रहिसे और रोवत भी रहिसे। हाँ, ओला गोदी मत करिहे जी प्रांजल। हाँ, हाँ, झुलावा ओला। तो संगवारी हो, फाइनली बहुत मेहनत मशक्कत करे के बाद चारू अपन गाड़ी के पास आइस हे। और देख सकथो, और चारू ह ना ओकर डॉल के पूरा बाल ला खींच खींच के किक कर देत रहिसे। और ओला बहुत ज़्यादा मजा आत रहिसे संगवारी हो, ओकर बाल ले एक ठो बचात नहीं रहिसे। देखो, ओकर टोपी ला तक निकालत रहिसे, बट वो टोपी फिक्स वाला हे तो निकलिस नहीं संगवारी हो। देखो मोर चारू बेटी ला, बहुत नटखट हो गए संगवारी हो। गाड़ी में चढ़बे नहीं करो कथे, रोथे गाड़ी में, पता नहीं काबर रे। अतने चढ़ही कके, खेलही कके ले हन त खेलबे नहीं करे ओमा। ओकर बाद ओकर भैया ह ओला गाड़ी में चढ़ाथे संगवारी हो, ताकि चलही करके थोड़ा बहुत। तो ना लटपट ओहर ना थोड़ा बहुत चलिस हवय, खेलत रहिसे गाड़ी में चढ़ के, अउ ओला ना डॉल ला बैठन नहीं देत रहिसे, रोवत रहिसे। ओकर हिचगा में संगवारी हो, जानथा तो लइका मन ला का पता ये सब चीज, तो डॉल ला ओह ना बच्चा समझत रहिसे ओकरे बाद। चल चारू, अभी बंद, अतका बेला नहीं खेलत रही, देखा ना। जा ले उसको, जा पकड़, जा उसको पकड़ दे, उसको पकड़, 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 चारू पकड़ दे, पकड़ दे। भारी घूम देथे। ए दे, इसको भी बैठाओ, इसको भी बैठाओ। हाँ, इसको भी बैठाओ, ऐसे, ऐसे बैठाओ। मारी ओला बने। हाँ, पानी पी ले, पानी। तो संगवारी हो, एती मोर बेटू के मस्ती तो खत्मे नहीं होते। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे झन भुलाओ संगवारी हो।